जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल में आप मन के स्वागत करत हव। तो आज हमन बनाबो भिंडी, वो भी बच्चा मन के लिए। त जैसे कि बच्चा मन के लिए मैं बोल रहे हव संगवारी हो, तो ओखर मन के लिए हमन हा कम कम मसाला डालबो और थोड़ा सा टेस्टी और थोड़ा सा यम्मी बनाबो, है ना। तो सबले पहले देख सकते हो संगवारी हो कटिंग ला। तो कटिंग ना इस तरीके से करू, देखो इस तरीके से तिरछा तिरछा काटू ना, तो इस तरीके से ये कटिंग हो जाही, ताकि दोनों तरफ से अच्छा से हमारी ये जो भिंडी है वो अच्छा से सेका जाही, है ना। तो एमा हमन कुछ मसाला डालबो संगवारी हो, जेखर से एहा निरबुट नहीं होय अउ टेस्ट में भी अच्छा आही। तो मैं सबसे पहले डालत हूँ 1 चम्मच के पुरतन बेसन अउ 1 चम्मच ये हमर हरे चाट मसाला। अगर चाट मसाला नहीं होय संगवारी हो, तो आप मन नींबू भी डाल सकथो अउ अमचूर पाउडर भी डाल सकथो। तीनों में से कोई एक चीज़ डाल लूँ। अब डालहूँ एमा चावल आटा। त एला भी ले हव मैं हा 1 चम्मच के पुरतिन। ये आधा किलो भिंडी हरे संगवारी हो, ओखर हिसाब से आप मन हा डाल लेना। तो एला ये जालीदार में एखर सेती करे हो संगवारी हो कि एला हमन इस तरीके से एला टॉस करबो, तो आधा जतका जतका कोडिंग रही ओतका एमा आ जाही, आधा हा झर जाही। त मैं अच्छा से एला टॉस करके कर रहे हो संगवारी हो, देख सकते हो इतना सा गिर गे हे। तो एखर वजह से आप मन हा जालीदार में ही एला मतलब टॉस करहू। त जैसे कि एला भूंजना है तो मैं हा एमा तेल रख रहे हो कढ़ाई म। अउ ये हरे सरसों के तेल। सरसों के तेल में वैसे भी ओमेगा 3 पाए जाथे संगवारी हो, जो हमर हड्डी ला मजबूत करथे, है ना, अउ हमर बॉडी ला थोड़ा से क्लीन करथे। तो एखर वजह से मैं हा अधिकतर हर सब्जी म, हर चीज़ म मैं अक्सर सरसों के तेल ला यूज़ करथौं। अगर आपके पास नहीं होई तो आप मन रिफाइंड ऑयल भी डाल सकथो। तो ये गरम हो गए संगवारी हो। अब थोड़ा से मैं हा एमा डालहूँ मैं हा आधा चम्मच सरसों अउ आधा चम्मच जीरा। कम कम मसाला डालबो संगवारी हो, काबर कि बच्चा मन ला ज़्यादा मसाला ऑयली चीज़ खवाना थोड़ा से रिक्सी होथे, है ना, तो कम कम मसाला डालबो एमा। कढ़ी पत्ता, तो थोड़ा से मसाला भी देख लो संगवारी हो, दो ठो हरा मिर्ची है, चार से पाँच लहसुन है, और ये हरे दो ठो प्याज संगवारी हो, दो ठो टमाटर हरे। तो लहसुन ला एकर सेती ज़्यादा करे हो, काबर कि अभी बरसात के मौसम है और लहसुन खाए से हमर मन के सर्दी खांसी नहीं होय। तो बच्चा मन बर लहसुन बहुत फ़ायदा करथे, एकर वजह से थोड़ा ज़्यादा डाले हो, आप मन कम भी डाल सकते हो एला। एमा डालूँ मैं हा एक ठो प्याज, एक ठो प्याज ला बाद में डालबो। ये हरे मिर्चा संगवारी हो, मैं बड़े बड़े काटे हूँ, काबर कि बच्चा मन ला दिख जाए अउ एला ओमन हा निकाल के फेंक दे, एखर वजह से बड़े बड़े काटे हूँ एला। अब जाही एमा भिंडी। त भिंडी ला कभी भी आप मन हा ढक के मत पकाहू संगवारी हो, वरना पूरा निरबुट हो जाही। तो एला मैं इस तरीके से ही बिना ढके एला पकाना है। थोड़ा से भुंजा गे, अब एमा डालबो प्याज और लहसुन ला, बढ़िया से एला भी भुजान लेबो। बढ़िया से भुंजा गे, अब एमा डालबो टमाटर ला। अब एमा जाही 1 चम्मच नमक, आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच मिर्चा, 1 चम्मच के पुरतिन जाही हमर ये धनिया। त मिर्चा ला कम डालू संगवारी हो, मैं कश्मीरी लाल मिर्ची डाले हूँ, आप मन सादा मिर्चा भी डाल सकते हो, लेकिन वो थोड़ा कम डालना। टमाटर ह हो गए होही संगवारी हो, मैं खोल के दिखा देता हूँ आप मन ला। ये देखो हो गए हे। थोड़ा से इस तरीके से आप मन ह कुचर दू टमाटर ला, तो अच्छे से हो जाही। ये हो गए संगवारी हो साग ह, बस एमा जाही ये गरम मसाला, बस एला मिला लेथन। त हमर भिंडी के साग ह बिल्कुल तैयार हो गए संगवारी हो, बहुत ही अच्छा दिखत हे। मोर बेटी के बहुत ही फेवरेट है, इस तरीके से बनात हूँ तो बहुत ही अच्छा से खाथे अपन टिफिन ला। तो मैं टिफिन के लिए तैयार करे हूँ संगवारी हो, तो आप मन भी अपन बच्चा मन के लिए ये वाला भिंडी यूज़ कर सकते हो, बना सकते हो आप मन ह। बच्चा मन बहुत ही स्वाद से खाही एला और अच्छा से खाही और पूरा टिफिन ला फिनिश करके आही संगवारी हो। काबर कि बच्चा मन के लिए बनाना रहिस हे, एखर वजह से मैं कम कम मसाला डाले हूँ। अगर आप मन ह अपन मन के लिए, सियान मन के लिए भी बनाहू तो आप मन थोड़ा थोड़ा मसाला ला ज़्यादा कर सकते हो। तो देख सकते हो संगवारी हो कितना बढ़िया से बने हमर ये भिंडी के साग ह। तो इसने बनाहू, एक बार भी बना के देखो संगवारी हो, आपके बच्चा मन एला बिल्कुल खाते रह जाही। तो मैं ह विदा लेवत हूँ, मोर अपन मया दुलार ला ऐसी बनाए रखना संगवारी हो मोर वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।